लोग न्यू कह, दादा 100 साल आगे की कह गया। 1945 में मर लिया पंडित लख्मीचंद। अर इस भजन ने सुणियो, जणु आज खातर न्यू का न्यू लिख राख्या है। रे लोगो सब सौदे तकदीर के, ये सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। या माहे फकीर आली, माहे फकीर ओ, सब सौदे तकदीर के। अरे सब सौदे तकदीर के। अरे माहे फकीर आली, माहे फकीर ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। रे माहे फकीर आली, रे माहे फकीर आली। अरे सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली। बोले, फकीरी भी तकदीर से है, न्यू नहीं है जो रांडा रह जाएगा वो लाल लत्ते पहर लेगा, बिल्कुल नहीं होगा। ये भी जिसके भाग में है, जिसका प्रारब्ध में जमा है। बाबा जी रै होणा हंसी खेल नहीं, निर्मोही होणा हंसी खेल नहीं। मैं झुक झुक न्यू देखूं ना माँ, सारी छपरा की राख हुई पड़ी है, या पड़ी न्यू ने दे लखा लियो। अरे ये थारे गाम के भी कोन्या, इनकी समाधि बन रही है। हम जब धरती पे आए, हमने इस धरती के बारे में बताने वाले, ब्रह्मांड को बताने वाले, भगवान के बारे में बताने वाले वो लोग मिले जो हमारे से 60-70 साल का अनुभव ज्यादा रखते थे, और कोई मिल्या ही नहीं। अर ज्यों ज्यों हम ऊपर नै होण लागे, वे भी जाण लागे, वो ढूं पड़्या राख का। इब हम हो रहे हैं ब्रह्मांड के बारे में, भगवान के बारे में, धरती के बारे में अगली पीढ़ी नै हम बतावां, या उम्र म्हारी हो रही है। सब अपने मां झांक रहे हो, देखां कितना क बेरा है। फिर के करां? बोला, बा लेख पढ़ ल्यो। लेख भी पढ़ पढ़ देख लिए, लेख में कभी धांस ना आती है। लेख पढ़ के तो मैं सूं तो बावळो सो, बात वा है बाबा आळी। लेख पढ़ के न्यू लागा, हमेशा इतिहास विजेता ने लिख्या है। जो जीत गया, कुर्सी पर जो बैठ गया, जिसको सत्ता मिल गई, उसने खुद को देवता साबित कर दिया, दूसरे को शैतान साबित कर दिया। इतनी ही बात है। दुर्योधन जीतता तो ये इतिहास नहीं होता, रावण जीत जाए ये इतिहास नहीं होता, सुभाष चंद्र बोस अगर देश का पहला प्रधानमंत्री होता तो ये इतिहास नहीं होता। शायद जिनको ताज मिले उनको सलाखें मिलती। हाँ गुरुजी, हाँ, वा ए कह रहा हूँ गुरुजी, अगर पहली सत्ता सुभाष चंद्र बोस को मिलती, क्योंकि ये मोदी का राज है, जो लिखेगा आज मोदी, जो लिखेगा वो चलेगा। काल्हू सरदार का राज था, वो लिखेगा वो चलेगा। ये तो जो गद्दी पर बैठ गया उसने इतिहास मांड दिया। और धांस भी ना है, भूल जाओ बात नै। और आप लोगों का एक भी लेख, मेरा मन कहता है एक भी लेख ऐसा नहीं जिससे छेड़छाड़ ना हुई हो। सब लेखों से छेड़छाड़ कर दी है। सब सौदे तकदीर के, बोला माए फकीरी आली। एक आध कह दे नी सै, बण में जाऊंगा अर पहाड़ां में जाऊंगा, नहीं जा जाएगा भाई, झूठी बात सै, फिर उल्टा आता शर्म आओगी, फिर तावळा उल्टा आओगा ना, भूंडा लागेगा। ये फौजियां जी भी न्यू लाग जा है, इन्नै न्यू बेरा है 6 महीने में घरां जाणा है, अर ना किसकी माँ नै दूध प्या, घालो लत्ते बैग में, अर करो आखिरी राम राम, कुण बदले भाई, इब नहीं मिलांगे राम, जा हाँ, दिखाओ किसकी छाती में काले, बेरा लागेगा। सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली। पहली कली बोला, इस धरती पे, इसी हिंदुस्तान में ऐसा माणस है जिसका 24 मंजिल का ऑफिस है, छात पे हेलीकॉप्टर उतरे है अंबानी का। अर इसे भारत में ऐसा भी है जो रोड पर सूते नै पुलिस पीटे सै, जा खड़्या हो, वो उड़े तभी उन्हें रोड पर सोण नै भी जगह कोन्या है। छोड़ दी हूँ, चलो क्या लिखा? कित ठंडा कित गरम जले, कोई सत मंजले कोई रहे तले। ओ, कित ठंडा कित गरम जले, कोई अरे सत मंजले कोई रहे तले। कोई इत्तर मले सै किसे नै, इत्तर मले सै किसे नै। काया में राख रमाली, रे माहे फकीरी ओ, सब सौदे तकदीर के। ओ, ओ सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली, माए फकीरी आली। ओ ला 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 ला। ओ हो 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 हो। सारा समाज बैठा है, समझदार लोग बैठे हो, चौथी पीढ़ी का साहूकार नहीं पाओगा, ये विधि का विधान है। चौथी पीढ़ी का नजर फैला लियो, चौथी पीढ़ी का साहूकार नहीं पाओगा, क्योंकि यो तीर ऊपर नै चाले है, फेर न्यू ये प्रकृति का नियम ले, धरती भी घूमे है। और माणसां जिकर छोड़ दो, अरे एक ही परिवार नै इस हिंदुस्तान को प्राइम मिनिस्टर दे दिया, चार चार। नेहरू राज कर गया, उससे की बेटी इंदिरा राज कर गई, उससे का छोरा फिर राजीव राज कर गया, सोनिया राज कर गई। चौथी पीढ़ी है, उन्हां नै पप्पू कहण लागे। जिस घर नै चार चार प्राइम मिनिस्टर दिए, आज वे पप्पू हो गए। और जो टेशन पै चा छाणे थे, वे आज राजा हो गए। चौथी पीढ़ी का साहूकार नहीं पाओगा, कितना नजर फैला लियो। ये दो इलेक्शन पहले के किसी नै बेरा था, खट्टर नाम का भी कोए रहे है, पर यो भी तकदीर है, कदे मेंटर भी ना बण्या, सीधा ए इलेक्शन लड़्या, सीधा ए राजा मुख्यमंत्री बण्या। अर वो देख ल्यो, घर तै लिकड़ गया, कान पड़ा लिए, लाल लत्ते फकीरी लेण घर तै लिकड़्या, फकीरी ले ली, पर भाग में राज तै लिख्या है। कनफाड़ा बाबा जी सै उत्तर प्रदेश का मुख्यमंत्री सै, पूंछ पाड़ लियो, कहोगे भाग में बाबा हो गए, राज करणा सै। सब सौदे तकदीर के, या तो मोहर लागी लुगी आओ सै, फिल्म तो बणी बणाई है, देखणी है, देखणी है। म्हारी चतुराई के चाल है, या तो फिल्म बणी बणाई है, देखणी, देखणी है। इसी माया से नाम हो जाता है, वो नाम नहीं होगा। आए जब उघाड़े आए मरांगे जब कफन नै भी न्यू कह घणा मोटा मत गेरियो, उघाड़ा आड़े तो खंदा दिए, माया मिलै आड़ै आए पाछे क्यों? या मिले सै बर्तन खातिर। कोई दान करे, कुआ प्याऊ, धर्मशाला चिणवा दे, पांच सात पीढ़ी पाछे भी उसका वंशज आके न्यू कहा, देख मेरे दादा नाम लिख राख्या है, मेरे दादा नै बणवा राखी है। इस माया तै नाम अमर हो जाए, किसी नै करणा आवे तो। दादा कैसे दूसरी कली में। कोई यश दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। यश दुनिया में कर जा सै, कोई अरे जोड़ जोड़ धन धर जा सै। जन्म कवारा मर जा किसे नै, जन्म कवारा मर जा किसे नै। ये कई कई तिरिया ब्याह ली। माए फकीरी आली, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। माए फकीरी आली, माए फकीरी आली, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। माए फकीरी आली, माए फकीरी आली। मार्केट आवै सै बिचाळै बिचाळै, हवा आवै सै किसे किसे की। एक बार साईं बाबा की इसी करड़ी हवा आगी थी, खखाट उठ्या था सब जगह का। एक बार मोहन राम की आगी थी, एक बार तो मोखरे की आगी थी हवा, बोला मोखरे झाड़ा लागे है, सब के मोखरे का हो लिया था। बोला जी मोखरे भी रोग कटे हैं, हमारा रोग का मोखरे का, और किते कटे ना, मोखरे कटेगा, मूल ना कटे किते भी। इब धुरंधर की मार्केट आ रही है बागेश्वर धाम। हाँ, धुरंधर बाबा, उसकी फुल मार्केट आ रही है इब। अर पाछे आशाराम, रामपाल, राम रहीम इनकी आ रही थी। अर के ला रहे थे, खाली थे, बिल्कुल खाली नहीं थे, यो धुरंधर भी खाली नहीं थे। पर देखो, ऋषि मुनियों का संदेश है, पुरुष प्रकृति के पार है। जब आप प्रकृति से पार पा लोगे तो पुरुष से मिलाप होगा, अर ना तो इतने जितना ही दिख गया, प्रकृति ये है। इन आंखों से, इस बुद्धि से परे की चीज है परमात्मा। इन आंखों से, इस बुद्धि का काम नहीं है। इब न्यू ला ल्यो, घर में आठ सात माणस हैं, घर के मेड़ नै अपणा कुणबा एक सूत्र में राखणा मुश्किल हो रहा है। ये 5-5 करोड़ अनुयायी कित तै आगे थे? चले तो वे ठीक रस्ते पर थे, पर ये संत लोग कहते हैं, उस परमात्मा से, ईश्वर से पहले माया बैठी है। वो माया सौदा कर लेती है। तू गाड्डी ले, घोड़ा ले, चेला ले, चेली ले, राज ले, पाठ ले, उलट। जिसने उस माया के ठोकर मारी, वो आत्मा तो जाके परमात्मा में विलीन हुई। अर जो उस माया में उलझ गया, उनकी गुद्दी लागी सै, कोई हिसार जेल में, कोई सुनारिया जेल में, कोई दिल्ली जेल में, सब एडजस्ट कर राखे सैं। ये सब रास्ते ठीक चाले थे, बोले माया में उलझ गया, माया तै ना लिकड़्या गया। अर मैंने कही, ये भी सही है, राम के नाम लेणिया है तो ये बढ़िया, ना कोई सिद्ध है, ना कोई आवे, कितने राम के नाम ल्यो। उड़ै भीतर काम भी के सै, भगवान ने ठीक जगह पहुंचा दिए, पर राम के नाम ल्यो, आड़ै आ जाओ, उड़ै तमने भीड़ दुखी करे है। मैं नहीं कहूँ हूँ, दादा कह है, अगली कली में के कह है। कोई परम पदी पद पा रह्या सै, कोई शरबत नाम मिठा रह्या सै। परम पदी पद पा रह्या सै, कोई शरबत नाम मिठा रह्या सै। कोई सदा बरत ला रह्या सै किसे नै, सदा बरत ला रह्या सै किसे नै। रै या भीख मांग के खा ली माए फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली, माए फकीरी आली। हरे राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा। राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा। रण, भक्ति और दान, ये तीनों काम जवान, बुढ़ापे में नहीं होगा, बिल्कुल ही नहीं होगा भाई, किसी के समझ में आ जा तो। ये क्योंकि ये ऊर्जा का काम है, और बुढ़ापे में ऊर्जा घट जाती है, फिर आँख्यां तै कम दिखे है, फिर तो टाइम में काटना मुश्किल हो जाए है। रण, भक्ति और दान तीनों काम जवान, फिर नहीं होगा। अरे एक आदमी नहीं कहे, छोरी ने ब्याह दूं भैया, या चिंता रह रही है, फिर मैं बेलाग हो जाऊंगा, फिर राम के नाम लूंगा। एक आदमी कह, छोरे ने ब्याह दूं, बहू आ जाएगी, मैं बाहर प्लाट में बना लूंगा, राम के नाम लूंगा। एक आदमी कह, रिटायर आ ल्यूं, फिर लटेरा के पास के काम सै, राम के नाम लूंगा। न्यू ला ले, वो झूठा है, कभी नहीं लेगा। आज इसका ये बहाना है, कल इसका और बहाना हो जाएगा तैयार, ये बहानेबाज है। ना तो जिसको सत्य समझ आ जाए, फिर तो भज ले राम नाम अर्जेंट, तुरंत अभी इसी पल फैसला हो जाए। दादा कहे है, ओ लख्मीचंद बखत न चेती, भजन बिन उजड़ जागी खेती। लख्मीचंद बखत न चेती, भजन बिन अरे उजड़ जागी खेती। आखिरकार रेत की रेती। आखिरकार रेत की रेती। जब बीत उमरिया चाली, माए फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। हे रे माए फकीरी आली, माए फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। हे रे माए फकीरी आली।